जौन कि हम पंजाब में केले रहनी। सोनी से पहले हमार गाना आइल बावे और भी 2 गाना बा सोनी पर, यहीं शूटिंग भी भइल बा ओकर। और एंटरटेन रंगीला पर एगो हमार टीजर रिलीज भइल बा, जौना टीजर में बहुत कुछ बा। रो देखब तो मजा आई कि विदेश में जाके हमनी के कितना कष्ट होला, और ओकरा बाद भी हमनी के अपना झंडा के झुके ना दिए जा। जौना टीजर के नाम बा सैया अरब गेले ना, बहुत बड़ा एगो हमार गाना रहे, केकरा खती करब हो जबकि के परब सैया अरब गेले ना, जौना के रोल बहुत प्यार दिल रहनी। और सोनी म्यूजिक इंडिया पर रिलीज भइल बावे जौन गाना लड़की पटाना, रिलीज भइल बा गाना लड़की पटाना सोनी म्यूजिक इंडिया पर। तो ढेर सारा प्यार दी। और टीजर भइल बा एंटरटेन रंगीला पर सैया अरब गेले ना, तो ढेर सारा प्यार दी और जल्दी से ओकरा के ट्रेंडिंग में लेके आई।